बिंगे हमें पीड़ कांई कोनी है, बिंगे जिणा लंड उठिया करे न, जिणा बिंगे पीड़ उठिया करे। हाँ, ना, सही है जी यार। सही है कोनी? व्यवहार व्यवहार ही है, लंड हूँ व्यवहार कियो है, तीते हूँ कियो है, हर आदमी हूँ कियो, बीं में कांई कोनी। पण भाइयों के लंड उठे जिणा ही पीड़ राखे, बाकी ऊंधी फोरन भोगी मत के ठोके जो तीते में हटी उठे। हमें वो बात कराई कोनी वो। हाँ, नी करी तो आप ही कर दे, बिन लंड उठियो ने जिणे डब आई तेरे का। ना, हूँ फिर आऊँ कोनी। हाँ, तू नी आई तो तेरे तीते में बस कुण घाती? ना, आज इन बात को करे फोन में, न को फोन उठावे, न को। तो तेरे तीते के हाल हो? घणी हाल जोर हो। जोर कोई लंड जो हगरो टटो, 3 कुंटल लंबो होए तो। ना रे। है? ना। मेरो लंड एड़ो खुले मऊ राम धर्म, तू मोने कोनी, लंड को दर्द को तो तीतो जाणे न को हूँ जाणूं। हैं? हाँ, लंड तो आगे आगे तीतो मने जिणा हूँ थोड़ो यहाँ पे बकरो करे जो ब ब ब करन झाड़ू माथे जो करन तीते मारो घटो। बोवा की माँ चोदू पींच पींच लंड को तीते हूँ ऊंडो ठेठ झांटी खिरची। झांट तन बैठना नी पड़े जिंदगी में, लंड एड़ो मेरे। मारे फाटे को। हैं? मारे झांट। ठीक है? फाटे आड़े कोन। तेरे तीतो दुखे कोन मो। तेरे तीतो मो लंड मियाड़ गयो जिण हूँ को राम तेरे दुख की भूंडू बन। क्योंकि मेरे लंड को मन अनुमान है 11 आंगळ 13 इंच है। अरे भाई। बाप चोद कूड़ को बोलूं। मैं एक छोरी पटाई, एक छोरी पटाई मैं। हाँ। के बिंग बावड़ी उम्र कम ही, मेरी उम्र थोड़ी ज्यादा है, कांई मेरे लंड आकरू ही है। तो देखियो मो, तो मारे लंड डाडो करे ना की हाथ जोड़ियो की ना, मेरो लंड तो नी बे, हूँ माटी पड़्यो माथे कोन नाक ने बोबा ने हेंग खा गयो ने भसे लंड घात्यो ऊंडू आगे टड़ी, टड़ी, टड़ी।